सारी माता बहना ने राम राम। बोलिए सीता माता की जय, ग्यारस माता की जय। दो दादी पोती थी। हाँ। और वा दादी अपना राजा का पीसना पीसा करती। राजा अपना उसका खान पीन की और रोटी पानी दे देंदा, अनाज पात दे देंदा। अपना दोनों दादी पोतियां का गुजारा चल रहा था। और वा दादी अपना पीसना पीस कर ना, आधा चून रख लिया करती, आधा राजा तक पहुंचा दिया करती। हाँ। हाँ, तो एक दिन उसने गाम जाना पड़ गया। हाँ। गाम जाना पड़ गया तो वा बोली कि बेटी, राजा के तो पीसना होगा, हाँ। और तू पीस कर पहुंचा दे। हाँ। हाँ दादी, पहुंचा दे। हाँ, छोरी ने तो सारा पीस के सारा दे दिया। और दादी आई। हाँ। और बोली, कांई है, तो इसी रोटी बना दे, भूख लग गई। और दादी, क्यां की बनाऊं? रोटी तो कोनी। हाँ, चून नहीं है। हाँ, चून नहीं रह रहा। बोली, क्यां तै, राजा के तो पीसना नहीं आया? हाँ। आया तो था। और मैं तो पीस के सारा ही दिया। के जय रे, के जय रे, तन्ने तो मेरा रोजगार खो दिया। गरीब राजा क्यों मन्ने पीसना देवेगा? वो न्यू कहेगा, भाई, वा तो थोड़ा चून दिया करदी, और इसने घणा दिया छोरी। और इसी तू धन्ना सेठनी बन रही, इतनी दानवीर बन रही, तन्ने काले कुत्ते को दिया। हाँ। हाँ, तो अपना बालक तो होना ही है इसे। हाँ, तो बालक खेल रहे थे, उड़े बोले, दादी, गाल में है काला कुत्ता तो। अब भगवान लाग गया फिर काले कुत्ते का भेष बना कर। भगवान उतरे। हाँ, भगवान उतरे। हाँ, तो बालक बोले, दादी, आ गया काला कुत्ता तो। तू कहती मेरी बुआ ने काले कुत्ते के ब्याह में। ले आओ जहरे का काम पकड़ कर। अपना बालक तो पकड़ लिया है। वो तो भगवान था, कान पकड़ कर ना आ गया, तो उनको कुत्ता आ जाएगा कान पकड़ कर। हाँ, फिर अपना उसने तो दे दिया गुठली के। दे दी तो अपना बालक कुत्ता पाछा करता गुठली। अपना एक वन में जाके, दो वन में जाके। हाँ, तो बोलिया, एक लेट सी थी गुठली, पानी पी ले। अपना पहला पी ले। पहला तू पी ले। हाँ, तो बोले, ना, तू पी ले, मैं चबल चबल करूंगा। और गदड़ा होगा। हाँ, गदड़ा होगा। हाँ, बोला, मैं तो गदड़ा पी लूं। पहला कुत्ते ने पी लिया, फिर गुठली ने पी लिया। हाँ, तो फिर अपना वन में तै निकल कर एक नगरी आएगी। और एक दुकान थी, उस पर तो अपना गुड़ की पेड़ी ठा ली। गुड़ की पेड़ी ठा ली, तो बोला, ला गुठली, गुड़ खा ले। गुड़ खा ले। हाँ, तो वा बोली, ना, मैं तो नहीं खांदी, पहला तू खा ले। तो ना, मैं जो करा, सारे ना चिपड़ा करूंगा इसमें, और तू खा ले, ना मैं चिपड़ा ही खा ले। अपना पहला कुत्ते ने खा लिया, फिर गुठली ने खा लिया। गुठली ने खा लिया। हाँ, अपना नगरी तै लिकड़ कर ना, कुत्ता बोला, गुठली डरिए ना। और मैं अपना रूप बदल। हाँ, मैं अपना रूप बदल। हाँ। हाँ, तो अपना वो तो भगवान था, अपने असली रूप में आ गया। असली रूप में आ गया तो वा तो लगी रोण। अगर ये मेरी दादी ने तो मैं काले कुत्ते के ब्याही थी, मेरी दादी तो झूठी होगी। झूठी होगी। पर तुम अपना इसे रूप में रहो। बोल्या, तेरी दादी ने तो तू ब्याह दी काले कुत्ते के, तन्ने इसे कर्म तो कोनी करे कि भाई तू काले कुत्ते के ब्याही जा। हाँ। तन्ने तो सदा ही अच्छे कर्म करे। अपना वो तो उसने लेकर ना ऊपर चला गया। ऊपर चला गया तो उसने तो रोज कचहरी में जाना। भगवान था तो उनके तो दरबार लाग गए। अब तो छह ओबरियां की तो उसने ताली दे दी। एक रख दी। एक रख दी। और वो था नरक। नरक। अपना गुठली तो नहाई धोई, सारा सौदा सिंगार करया, तो मेरे वर्गी पड़ोसन आएगी उसके। बोली, राजा इसी सुथरी बहू ल्याया, इसी सुथरी बहू ल्याया। हाँ, तो बोली, आई बेटी, तू कद आई? अब मैं भी इब्बे आई थी, इब्बे आई थी, ब्याह करनी है अभी 5-7 दिन। हाँ, कहीं तने ब्याह तो ल्याया। और कुछ घर बार का देता राज भी बताया है इसने। और कुछ दिया है तेरे हाथ में? अगर ना, मन्ने क्या चाहिए? वो तो घर की मालिक है, हाँ, तो चाहिए तो है। हाँ, लुगाइयां का तो काम है चुगली करना। अपना गुठली तो पड़ गई। आया भगवान, बोले, गुठली, के बात हुई? हाँ, कौन के था? तो मन्ने ले तो आया, तो तन्ने दिया तो मैं तो कुछ भी कोनी। अब बोल, बता के चाहिए तन्ने? अगर तू इन ओबरियां की ताली दे। आगे ना के जाएगी, तो ना दे। ये तो मैं ही मालिक घर की। अपना भगवान ने तो छह कौड़ियां की दे दी, सातवीं का कौन दी? सातवीं नरक था। अपना गुठली ने तो नहा धो कर पहला मैं खोल खोल के देखी, इनमें के माल मसाला है। अपना खोल खोल के देखी तो किसे में धन हो रहा, किसे में नाज भर रहा, किसे में सोना, किसे में चांदी। अपना सब देख देख कर ना उल्टे कुआं रख दी। हाँ, तो फिर अपना सही चल रहा जीवन। एक दिन फिर आई, कांई दिया तेरे तै? हाँ बेबे, दे दी सारी। छह कौड़ियां की तो चाबी दे दी, अर एक की कौन दी, सातवीं की। के बोली, देख, कर गया ना धोखा ही फिर। अर जो कुछ भी था, सातवीं में था। सातवीं में था। और के था? हाँ, तो अपना, वा तो बुधनी तो फेर पड़ गई। हाँ, तो भगवान ने देख्या, कहा, आज फिर कुछ ना कुछ बात, आज फिर कोई ना कोई लुगाई आई है। अर या तो फेर पड़ गई। बोले, बुधली, आज की हुई? अब सातवीं का तो तन्ने दिया ही नहीं कुछ भी, मेरे तो चाबी। बोले, के करेगी सातवीं को लेकर? ना तेरी इसकी। हाँ, इसकी भी थे। अपना भाई बात है कि तेरी हाट है, ये तो पूरा करना ही पड़ा है। राज हठ होया, बाल हठ होया, तेरी हठ होया, इसका तो कोई बचता ही नहीं। अपना भगवान ने तो दे दिया। भगवान तो चला गया, वा तो अपना नहा धो के उसने तो देख्या, तेल के कढ़ाई में अपना उसकी दादी पड़ी और उसका तो कीड़े लाग गए। वा तो रोवे, अपना सबकी कर दी, भगवान आया। बोला, के बात होगी? तो लेकिन तो मेरी दादी कड़े गेर राखी। अर मेरी दादी को तो कीड़े ही कीड़े लाग गए, इसने काढ। अब तेरी दादी ने तो मैं कोनी काढ सकदा। अक ना, या तो तन्ने काढनी पड़ेगी। अर मेरी दादी ने कुकर देखूं, कीड़े खाण लाग रहे इसने। फिर तेरी दादी ने इतने पाप कर राखे हैं, अपनी करनी का भोग तो इसने भोगना ही पड़ेगा। भोगना पड़ेगा। अक ना, काढ। हाँ, तो बोल्या कि जो मतलब किसे ने 24 ग्यारस व्रत कर राखे हैं। अर तेरे भाई का अंगोछा, अर 24 ग्यारस मुँह छोड़ इसके कान में, जिब जाके इसकी मुक्ति मिले। ये भाई तो उसका था नहीं। अपना उसका कोई धर्म का भाई बना लिया करदे पहला तो। वो धर्म का भाई था। अपना वा तो गई। अब ठीक है, मैं ले आऊँ, 24 ग्यारस ले आऊँगी और मेरे भाई का अंगोछा ले आऊँ। अपना गई, जाकर ना बोली भाभी तै, आके मैं दे दे, 24 ग्यारस रख राखी है तो ना मेरे भाई का अंगोछा दे दे। मैं तो अपना नाट गई। मैं तो कोन दूंगी। मैं तो कोन देंदी। मैं तो बोली, आई के बात होई? अब कोनी दई उसने तो, अब न्यू क्यों देवेगी वा? अर मैं माया रचूंगा। अर न्यू और न्यू उसका ही बालक होवेगा और मैं अड़चन लाऊंगा। हाँ, जिब देवेगी। अर जिब देवेगी, अर तू जाए। अपना भाभी बंजारण का भेष बना कर बैठ गई कुएं पे। अपना सब लिकड़ा बड़ा, और जो वो भाई बना रखा था इसने, वो भी चोखा रईस आदमी था। हाँ, तो बोले, इतना ठाडा है, क्या ही कहानी घाटा है। अर फिर भी बेरा नी भगवान के अड़ रहा है। बालक ए नहीं होंदा, बहू का कहना नहीं होंदा। तो वह बैठी, उसने भी सुनी, बोली, कहीं के बात है, के बेबे, के बात थी? बहू का बालक होंदा, कई दिन हो गए, पिंडा में छूट गया। बोली, बेबे, कुछ तो मैं भी जाणा। अपनी लुगाई तो ले आई, ले आई तो बोली, ये अटी या भी जाणा है। उसने तो अपना काम करना था, भगवान की बात ही लीला। हाँ, लीला रच लिया था प्रभु। हाँ, उसने तो अपना लाया पेट का हाथ, फट देनी सी छोरा हो गया। लुगाई बोली, बेटी, जो कुछ मांगा वही दे दी। हाँ। अर तेरा पिंडा छूट गया, अर भगवान ने सुथरी चीज दे दी। हाँ, तो वा बोली, बता, के चाहिए तन्ने? वा बहू बोली, अक न्यू तो मैं कुछ नहीं लेऊँ, पहला वचन ले। पहला वचन। हाँ, बोली, उनके मैं नाटूं नहीं, कुछ ही ले, चाहे मेरा जी ले ले, वो भी दे दे। हाँ, तो बोली, ना, पहला वचन दो। अक एक वचन, दो वचन, तीजा वचन आ तो मेरा कौन देना? बोली, नहीं, 24 ग्यारस और मेरे भाई का अंगोछा। मेरे भाई का अंगोछा। हाँ, तो बोली कि जा री बुधनी, मर बेशक जांदी, फिर ग्यारस कोनी देनी थी। अरे वचना मैं रही हूँ, ये तो देनी पड़ेगी। अपना वा तो लेकर ग्यारस और भाई का अंगोछा, भाई का अंगोछा तो गंगा जल में बहे का ना बुढ़िया के ऊपर छिड़क्या, और ग्यारस माता कान में छोड़ी। जी बुढ़िया की मुक्ति हुई, जिसी ग्यारस माता बुढ़िया ना आई, उसकी मुक्ति गई। इसी सब की जय हो ग्यारस माता की जय हो।